गांव के विकास बर राशि के सही तरीका से उपयोग अउ विकास कार्य लेके कोरबा म सरपंच संघ द्वारा आवाज उठात डीएमएफ फंड के राशि हर ग्राम पंचायत म 15-15 लाख रुपया गांव के विकास कार्य म उपयोग होए के मांग ल लेके जिला सरपंच संघ कोरबा कलेक्टर रानू साहू ल ज्ञापन सौंप के अपन मांग ल पूरा करे जाए बर गुहार लगाए हे। सरपंच संघ के कहना हे कि गांव म ठेकेदारी प्रथा बंद होना चाही। एकर चलत दूसर के गलती हमन ल सुने ल पड़थे। 15 दिन के अंदर अगर हमन के मांग पूरा नइ करे जाही, त उग्र आंदोलन, धरना प्रदर्शन करे जाही, जेकर जवाबदारी शासन प्रशासन होही के बात कहे गइस। के मांग रहिसे कि डीएमएफ फंड के राशि जो है, सब्बे पंचायत म 15-15 हजार रुपया, 15-15 लाख रुपया दिया जावे। ठेकेदारी जो प्रथा है, ठेकेदारी फाइल लेके, बहुत सारे फाइल लेके आत हैं, उनकर यहाँ यहीं से पास हो जात है और उमन हाथ में हाथ धरे बैठे सरपंच बैठे हैं। मैं तो मुख्यमंत्री करा भी बोले रहेंव, गे रहेंव, मैं मांग करे रहेंव। मैं कहेंव डीएमएफ फंड के राशि कोरबा जिला में 2200 करोड़ है, डीएमएफ फंड के राशि कोरबा जिला में 2200 करोड़ है, लेकिन डीएमएफ फंड के राशि कोरबा जिला में पानी में उफलावत है। डीएमएफ फंड के राशि कोरबा जिला में पानी में उफलावत है, अउ इहाँ के कोरबा जिला के विकास ह पैसा में बेचावत है, अउ इहाँ के सरपंच, कोरबा जिला के सरपंच एक एक पैसा वाला लावत है। एहू छत्तीसगढ़ के ठन मॉडल कस लागत है। मैं मुख्यमंत्री के पास बोले हूँ बात। का चाहत आप मन? हैं? अपन का चाहत? हमन चाहत हन कि जो ठेकेदार काम करत है, आप देखे हो ये स्ट्रीट लाइट इहाँ लगत है, स्ट्रीट लाइट जो लगत है सौर ऊर्जा के साथ, ओहर अतका घटिया किस्म के है और डीएमएफ फंड के राशि के बंदरबांट होत है। हमला 50 लाख तक के कार्य करे के क्षमता मिले है और हमन 2 लाख के काम नहीं कर पातन, हमर यहाँ ठेकेदार आ जात है। पंचायत में पीएचई विभाग ले बोर खनन होथे। अब बोर खनन होथे, हमला पता नहीं है कौन सा केसिंग पाइप लगाइस, कतका खोदिस, का लगाइस, कतका मोटर लगाइस। हमन ला संतुष्टि प्रमाण पत्र मांगे जात है। 2 महीना में बोर बंद हो गए, जनता हमर गला दबात है कि सरपंच हमला पानी पियाए नहीं सकत है, दूसर के गलती हमला झेले बर पड़त है।